अऊज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। प्यारे बच्चों अस्सलाम वालेकुम। मैं शकीला स्कूल यूपी अशुरहमा क्लास ए सब्जेक्ट कश्मीरी टॉपिक मद नावत नार नावत। बच्चों वो अमेक लेखन आज यम दवा कुकिल कुकिल कल कुलिस पे ठूल ठूल प्यालस मन नोट नोट कलस पे नाग नाग वजान सूंठ सूंठ रसदार ٲر ٲر چھُ میوٗٹھ وۄدُر وۄدُر چھُ آبَس منٛز آسان ہاکھ ہاکھ چھِ تازٕ وَن وَن چھِ دوٗر ہۄلہٲج ہۄلہٲج چھِ خطرناک بٮ۪مٲرۍ کِتاب کِتاب چھِ میزَس پٮ۪ٹھ نوٗل نوٗل چھِ سرفَس کھٮ۪وان وَژ اَتھوارِ وٲر اَتھوارِ منٛز چھِ اَتھ وارِ منٛز چھِ أرٕس ژونٛگ ژونٛگ چھِ وارِ پٮ۪ٹھ